छोटे भाई ने बड़े भाई का फाड़ दिया गांठ, उसके लिए ये बाद हो गया पति प्रदान में मार। बार पढ़ले बारन जाके खेती बाड़ी करे के चाहिए, तहिया बैठ के काथा गले बारन। जहाँ जाता रहता है चुपचाप जा, मारम तौन लात की मुर्गिया लगन 5 दिन हक देबो। टमाटर ला, गोभी ले ला। है सब्जी वाला रोक। का हो रे? फिर उधार लेवे कहू का? ना उधार नहीं लेवे के, सोचा तानी कि तोहर गार फाड़े के। हे गार में दम तो फाड़ के दिखाओ। हमारा गार के दम खोजता रे, रुक साला आगे। बोल साला का कर दो, बोल। अपने पूछ। गगना तू साला गगना छोड़ दही, डेली बार का मर जाता है। काहे छोड़ दी रे? काल हमरा के बाकी नहीं खेते ले सब्जी। साला न मन बे, तू साला घरे, चल साला घरे, चल। साले अपना दूरिया कुतवा बौकार आवाज साले हमारे गांव में बतावा तानी साले टंगई न कर देनी त तू को हबा साला तोरा गांव पर जाते चर्बी हो गल बस साले। अब बार नोच लिया साले। हां आवा ना। कारे सरबा खियाइले पियाइले हम आ गान मरबो तरे ओकरा से। तू सरबा हरे के मारले, रुक तो रे पोल खोलतानी। ओ भैया जो ना छौड़ी के नहीं खा फसाइले वही पर साला लाइन मारल हो। कारे साला पता जिस गोड़ी है ढेमला जमन कहता ई सच बात बा। हां लाइन मारी ले, उ मारल बताब नु, उहो कोनो कम बा हमरा छौड़ा के देखेला ही हंसे लगेला तो कोनो ना फसाई। अरे बाप रे बा, ई बात अगर बाप मतारी पर है तो हम छोड़ देती, लेकिन ई बात बा माल पर सरवा के गान मारिए के रहो। लिए ये काहे बैठी हो? उस साला के हम छोड़े वाला नहीं छी। अरे बाप रे बाप, तू हमरा के मारता रे, रोक। अरे बाप रे बा, छोड़ ना रे सरवा, फोन लगे। हेलो ए कहां पर साले? ताश खेला तनी सा देख के सब्जी वाला गेल साला के छोड़े के नहीं के। सब्जी वाला के ठीक बा, गांव में खोया तनी सरवा के ना छोड़म। चल साला भीतर चल, चल साला भीतर चल। ए चल सरे, सरवा सब्जी वाला के मारे के बा, चल। पापा जोर से मारलो हो का? देखनियो कॉल पर किटकिटा के धैले रहलो। ओकरे धर लगा देखले ह हम मरनी तो ना देखले साला। ना देखनियो हम मरने तू थे चीटर पर। हां ठीक कहले ह। ए सब्जी का हो भाई, एगो सब्जी वाला के देखलो ह? रे साला कौन कहाँ जाता कौन ना होता, हम तो नहीं का निकामा बनी का ये से हम देखत रहे। ना दू बिछा गोबर काढ़ा, चल सर चल। हां साले तो चले से का पापा कहले रही मैं के लगवालेला, आज प्रचार बनवाले रहता तो भात लेके चिल्ला के ना पड़ी। चुप साला, मुंह अच्छे से हम प्रचार बनवावे जाई। हैं ए सब्जी हम करिया करिया बच्चा के पेटे ना भरता। ए दाई तू अपने दूधवा पथरुए के पियानो दाई पेट भर जताई। चुप कर के पोता, तोर जैसे बाबा मौगारी वैसे तू मौगा।
लौका ले ला, बैगन ले ला, टमाटर ला, गोभी ले ला। ए बोलो रुको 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 केरा हवो हाँ काकी बा बुढ़ाई बोली तो बहुत कीड़ा पर बड़ा ध्यान बा, का बात बा? का करबे बबू आदत नहीं होगा बा बुढ़ऊ लहन तो रोज केरा के सब्जी लियात लहन बड़ा नीमन लागल। हाँ हाँ काकी तू ठीक कह तारू, विटामिन वाला चीज बा, ई सब कोई खोजला। है देख ले ये साला के दोगला हो हर भूल के पॉकेट में 5-6 किलो प्याज निकालिए रे साला, माता पिता के चोर बेटा। ओ छौरा लबर लबर बोल बे, राख लगा के जीभ खींच लानी पुत्रु हमरा सोना जैसन पोता के मार देला। ए बुढ़िया, अरे चोर पैदा करके रखबे रे, चोरे नु काम रे कि साधु काम? भागानी पुत्रु के बेटा ना चार झाड़ू दे हमको सब्जी ना ले का बा पोता के मरले रे भाग। ए तोरा ना है किला समझ सब्जी ना बिकाई। ए सब्जी आओ ना साले भगला का है, मुंह में मुद के खा रखो। ए आ जाई हम। और सुन मेरे हेलो हाँ भेटाल की ना सरवा सरवा खोयो तनी अभी ना भेटाल। साले लोग नहीं गान लिया बता रहा खोद साला के जहाँ भेटा है तो ही साले के देह पर फट्टा तुर देवे के बाद ठीक बा। ए सब्जी दिलाई, ए सब्जी दिलाई, ए सब्जी ना लौका को। ए बंगा जी रुकी ना। ए भौजी अरे थोड़ा सा काहे हो, और तोरा पूरा जीवन में रुक जाए, बोलो का लेबू? बात बंगा जी अब रोकिए का करे, हमर त मांग भरा आ गइल बा। ए भौजी अरे तोर मांग भराइले ना भराइले बात बराबर है बा। अरे तोरा ऐसा जोशीला मेहरारू के जोशीला मुराद होके के चाहिए हो। ठीक है कहत तनी बउआ जी हम किस्मते फूट गइल जैसन बूढ़ आदमी से बियाह हो गइल। ए भौजी अभी कुछ थोड़ी बिगड़ल बा हो, अरे गांव में आदमी काहे रहेला, जब जरूरी पड़ी तो याद करी हो। ओहो बोलबा बढ़ चढ़ के हम सब सुना तनी। हे सुनिए का करबे रे, सच्चाई के करो से छुपिया ला, चुपचाप सुत जा न त आए तो ऊपर से 2 लात लगाए मुतियानु कहीं के दी बउआ जी 1 किलो आलू दे दी, 1 दर्जन केला दे दी। धरी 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 ले ली भौजी, आ जरूरी पड़ी तो बुलाए। जय रोग जरिए के गड़ छिनारे बानी। आई आई पैसा लेके जल्दी। जाई ना बउआ जी दूसरा दिन ले ले। पापा कथि को थो दूसरा दिन देवेला हो? चुप साला, पैसा कहता रे साला, बिना मतलब के मताई ने सो करा ले साला तई का वो बाप पर। चल चल ठेला आ सब्जी। ए सब्जी वाला रुक। का हो लालू चाचा, सब्जी लेओगे बका? ए सरवा तोरा से कौन सब्जी ली रे? ए काहे इतना तिताल बोलता रहो, मुंह में मिर्चा लगल बका? ए बउगो ज्यादा बढ़ चढ़ के ना बोला, तोरे चलते हमर मेहरारू 4 लाख गाड़ी देले बटे। ए तोरा के गाड़ी देले बा तो हम का करी हो? 2 लाख तोरा के 2 लाख हमरा के, ऐसने सूखल पाकल सब्जी बेचत है। साला मेहरारू हमर ठान के सूत गेल बा, सुबह से गेहूं पसारा तानी। हटाओ तोर सब्जी ना ले हम भाग। ए जा जा तू ना ले, बात सब्जी ना बिकाई। जाना बेचो ना, हमार सरवा बिका जाई। ए सब्जी हो जाता साला।
ओए सब्जी वाला चलो रुक। ओए रुक ओए रुक साला बारे भगवाओ जल्दी। भाई जी से पंगा लेने वाले चल भाई जी से हमनी के काम पकड़त रहो। चल भाई जी से पंगा ले तोरा के छोड़ दियो चल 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 साला सब्जी बेचे में रंगदारी करता रह चल